जे कश्मकश में होश जागा असांजा। छोजड़ा ते हाल हवाल दड़िया आजाद थियो। हाँ भाई अल्लाह भली कंदो दुआ कजो। काका शावण दड़िया खान जो कुछ कयो किथे दुश्मन दड़िया खान के मारे न विझन। अदा तहां दुआ कजो। सचन जी सरकश अडोल छाती झुकी न सघंदी झुरी सघे थी। सदाकतन जे सिजन जे टांडे अवां जी अख बि हुरी सघे थी। चिबन जे मुंह में ॿुधाए त तुंहिंजा साथी किथे आहिनि दरिया खान? ॿुधाए न त छा कंदे तुने सर मूंखे मारी दी। अरे भली तूं दरिया खान जी ज़बान कपे छॾ पर पंहिंजे दिलेरनि जो दुश्मन कोन थींदुसि। जने सर जेकॾहिं तुंहिंजी ॿाहुनि में बल आहे त दरिया खान जे जिस्म खे अञा लठनि साण जी सख आहे। भरे थी मिर्चूं भली त भरजनि अवां बि पंहिंजूं डलूं वेढ़ायो ॾिसूं अवां जा हवेलियूं थाणा। सर ही दरिया खान अथव पंहिंजे साथियुनि जा टिकाणा कॾहिं बि कोन ठाहींदो। ॿुधाईंदो ज़रूरु ॿुधाईंदो। मां हिन खे अॼु तोते वांगुरु ॿोलराईंदुसि। जे लूण लिङे लाई तूं चीरे चीरे चम मूं गुर अॻु न कयो एड़ो गुथो कम जा तावा तम ताता प्रीत पहाड़न सी सुबेदार सुठो अथई सिंध धरती जो दुश्मन न थी न त दरिया खान खे दरिया जी छालनि जो कसम सिंधुअ जी सीरनि में बड़े बड़े साह कढंदो साईं। दरिया खान मौत जे चंबे में आहीं अञा बि आकरण नथो छॾी। कातियुनि हेठां गंद पोइ बि नारा नीह जा सिंधड़ी जा सगंध अरदासी में मुरकंदे सुबेदार मौत पर हक़ आहे पर कातर थी कोन मरबो। इन हक़ जो नारो हयो ऐं हणंदो रहंदुसि। इंकलाब जिंदाबाद। मां तुंहिंजी हा ज़बान काकड़े खां कढी छॾींदोसांइ पोइ न रहंदो बांस न वॼंदी बांसुरी ऐं न रहंदी तुंहिंजी हा ज़बान ऐं न हणंदे नारो इंकलाब जो। डीएसपी जलाल मुंहिंजी ज़बान कपे छॾ या मुझे जिस्म पर मां वरी बि चवां थो तव्हांजी सिंध धरती जे वेरनि में पट वठे न त धरती जो कसम
दरिया खान हरियों ने कता दी सजा मौत तय करे तू मुखे मारी दे दरिया खान तू डीएसपी के मारी दे दरिया खान तुझी जिंदगी मुझी मुट्ठी में आए जे कदे मां चाहया ना तो अजी तोखे थारेल करार दई तो जो लाश टंगराए छया छो त डीएसपी मंडे जी मार मुर्स्त छा पर ठोर ठिकाए छने मुझो तो सा सुखना है मंडो जकरे दरिया खान के चुकाए वे तो मुझी पग जा वर तो जे पेरन ते पई तो के सलाम कदा थाना जिंदाबाद अहां जा पटका अहां जा पतरा प्या के आना प्या के माना असां जी मोकल अथव त करियो सुभाणे जेकी अवां का सजे ये न थे जो सुभाणे तो जो उघाड़ो लाशो गलिन में रहजे सुतन जे अॻियां गिझन जे अॻियां ख्वार ॾाढो ख़राब थींदो इहो त थोरो वीचार ज़ालिम कॾहिं कलीअ मां गुलाब थींदो शहीद जो रत चवे तो कातिल फुड़े फुड़े जो हिसाब थींदो डीएसपी मंडे जी मार मुर्स्तत था पर ठोर पे ठिकाए छड़िया इनके पानी आनी वरी होश में आणियोस मंत्री पानी खणिया मां सभिनी बागिन के धाड़ेल करार जारी जो सयूब खान उहा ज़बान वडे चढ़ी जो जेका असांजे खिलाफ आवाज उथारी दी उहो कंद कपियल हूंदो जेको असांजे साम्हूं न झुकंदो कुछ भी थे वरियल खाना पर को भी माण्हू रोडन ते निकरण जी कोशिश न करे न त असांजा ठहियल कम बि डही पवंदा बाबा साईं छो था ठरे रखी रखे फूका जो ये न थे किते मुड़सण में लाभारो पजी नी बाबा साईं मुड़स डप न आहिनि वरी जमंदा जी अगी मुझे हवा दे जहर जवाला वरी बात तड़ का मुड़ी न तो वरे खान जा फेर वडेरा हथ के रोक नत्ता या बात काराई कपे होंदी सरकश सिंध जो पुट सरकश जो इन धरती जो वारिस सरकश जो याद रखो ही पहाड़ी ताजे रत जो प्यासियों आइन प्यासा त सायो तहां जी रत जा सर्वे चिन जी रत जा ढुक भरी गाओ तो मरी भी दो खान असा जी रत में ता जहर मिला छॾियो आहे निकरी वञो वरेल गरीब चवाए थो सिंधी थी सिंध जो सौदागर न थी नता इन पाक धरती जो कसम जानवर खाईंदा यो तो साफ सरकश सुखना आई असां सिंधी पंहिंजे सुखन ते सिर ॾींदा आहियूं इहो न विसारंदा कश्म में होश जागा